सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीपी राधाकृष्णन बनावल गेलन भारत के 17वां उपराष्ट्रपति। उ सुदर्शन रेड्डी के बड़गर अंतर से हरा देलन। गया जी पितरपख मेला में चौथा दिन 2.5 लाख से बेसी पिंडदानी पिंडदान करे ऐलन। 18 और 27 सितंबर के पटना आ सकहत गृह मंत्री अमित शाह। ई बच्छर भी अयोध्या में दीपोत्सव बनतक नया गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड। पंजाब और हिमाचल के भेटायल 31,000 करोड़ के राहत राशि। सोना सबला ऊंचगर स्तर पर पहुंच गलक। 2 लाख घूस ले डंडारी के सीओ राजीव कुमार और उनकर कंप्यूटर ऑपरेटर कुंदन के निगरानी कैलक गिरफ्तार। सियाचिन में मौसम के खराबी से 3 गो सैनिक हो गलन शहीद। नेपाल में आखिरकार युवा के शक्ति के आगे हो गलक तख्ता पलट। सेना के हाथ में कमान। राष्ट्रपति और प्रधानमंत्री अपन पद से दिलन इस्तीफा। नेपाल में उपस्थित मंत्री और पूर्व प्रधानमंत्री सभे के युवा सब दौड़ा दौड़ा के पिटलन, कैलन आगजनी। एगो पूर्व प्रधानमंत्री के पत्नी आग में जिंदा जर गलन। अभी स्थिति हाथ में। रूस यूक्रेन पर कैलक ग्लाइडर बम से हमला। नॉर्वे में कड़ा मुकाबला में 28% वोट लेके लेबर पार्टी जीतल। कतर में इजराइल कैलक हमला। धीरेन्द्र शास्त्री 13 सितंबर के आ सकहत गया जी। विष्णुपद में लालू पूरा परिवार के साथे कैलन पिंडदान। ई रिक्शा से गया जी के डीएम फीडबैक लेवल विष्णुपद पहुंचलन। कार के धक्का से स्कूटी सवार भाई बहन सचिन और पिंकी के बोध गया दुमहान भीड़ हो गई मौत। चोरी के योजना बनावित गया स्टेशन पर 5 गो युवक के पुलिस धर दबोचल। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में आज भारत यूएई से भिड़ल। विश्व मुक्केबाजी में निखत जरीन पदक से 1 कदम बस हथ दूर। सात्विक और चिराग हांगकांग ओपन में आगे बढ़वन अपन कदम। एशिया कप महिला हॉकी के सुपर 4 में आज भारत के मुकाबला कोरिया से। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि आज बिहार के कुछ जिला में बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।